बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नबी. आमेन. Também abriu Maria Burica Barhadli. आणि ती पवित्रात्म्यावर विंगर बेसली. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव फळच्या खुशी चेंजेस आपले समयाची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे मजेत येईन जाव. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव फळच्या खुशी चेंजेस आणि देवाचं पोत मनीस झालं आणि आमच्यामध्ये जेलो. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव फळच्या खुशी चेंजेस Bagian tidak wajah mai ama pasot winati kar. Maagya yesamya bugyan buri kabar dilewi tuja putan kristan munsha pon gitile amazing saya त्याच्या कष्टाने सारी जिवंतपणाच्या आनंदा कमी पावशे तुझी कृपा आमच्या अंतस करणारी वतन मागता त्यास महिमा बाप्पा कनी पुता कनी पवित्र आत्म्या महिमा बाप्पा कनी पुता कनी पवित्र आत्म्या महिमा बाप्पा कनी पुता कनी पवित्र आत्म्या देवा गेल्या बडव्या आमच्या रखण्या सर्गींच्या दयेन मका दिलाय त्याचा बेन म्हणजे मोतच वाडाय मका राख सांभाळ सलय. आमेन. सस्नस विश्वदी तंका येसुमी आणि नंतर प्रकाश तंचेर पकडणी समाधान सरत मे विश्वदी. आमेन. आईच्या दिसा आम्ही प्रत्येक रीतीन जेजूची कुर्सा वाट जेजूचे कलवार डोंगरापर्यंत कष्ट वळवळे नियाळ्या आणि संगता म्हणून एकांतर म्हणया रोडग मेल्या आम्ही सोमेस आपली मोरी आमका होयता येमगळ्या तईच्या सांगाता जेसु मुकुरसा पहिलेच ते सांग मी सगळे त्या जेजूच्या कुर्सावटे आम्ही नियाळतना आज त्या सुम्याच्या हजरपणात आमकां आम्ही समर्पण देऊया. पहिले ते सांग जेजूक कुर्साच्या मरणाचे फरमान दितात. आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता ये सम्या जेजू ख्रिस्ता जेजून कितेंच अपराध करून नतलो कितेंच सुख ताणे करून नतले देवाचे उतर म्हणता पातक गळीत नतलो निष्कळंक त्या जेजूक कुर्साच्या मरणाचे फरमान आणि ज्या खंयच्या लोकांचे बरें करीत गेलो तो खंयच्या लोकांची पिडा ताणे गुण केली खंयच्या लोकांमध्ये ताणे अजापा केली विस्मिता केली त्याच लोकांन बोबाटले कुर्सायतका म्हणून. आज आम्ही कितले पटी असले सिच्युएशन आसा न्ही आमकां कितले पटी आमच्यानीच डोको दिला न्ही आमच्याच मोगाच्यानी जावंक पुरो आमचे नाव पाठ केला. आज
ते सगळे सोम्याच्या हातान समर्पण देऊया. या पहिल्या सेसावांत आम्ही मागया जेजून कशे बक्षिले आज आमकांय तेच बक्षूंची कृपा मेळच्या पासून आम्ही त्या सोम्या लागी मागया. सोम्या काकूळ तमचे कर सोम्या काकू तमचे कर सदैव माई मक्तव का नसई काय जकाळजा कुसार मेल्या जेसूचे. दुसरे ते सांग जेजूच्या खांद्यार खुरीस दितात. आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता. ये सोम्या जेजू ख्रिस्ता सडेलाय सगळो संसार. या दुसऱ्या कणात आज विशेष तरान समर्पण देऊन मागया. आज कितली जणा आणि करोनातल्या सुखेक आज शिक्षा जोडणं असा जाऊन पुरो जेजूच्या खांद्यार दिल्लो तो खुरीस आज विशेष तरान देवाचे उतर सांगता. आज विशेष तरान सांगता आज तुझ्या खांदा वयले भार हांव सगळा देवयतलो मोडून उडयतलो. आज विशेष तरान मागया कितले जाणा तांणी सुख करूं ना जाल्यार आज जायला तसं जावंक पुरो. कितले जाणा कष्ट दुगदोनी भोगून आसात. त्या हर एकल्यांक त्या सोम्याच्या हातान समर्पण देवया आणि मागया सोम्या आज तांची काकूळ कर बिरमोत पाव म्हणून. आज या दुसऱ्या ते सामान आम्ही मागया सोम्या काकूळ तमचे कर सदैव मई कायमच्या काळजात कुसार मेल्या तुझे. तिसरे ते सा जेजू पहिले पावटी क्रुसा पंदाक पडता. आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता. ये सोम्या जेजू ख्रिस्ता या तिसऱ्या कणान समर्पण देऊन मागया. कितली जणा आज तांच्यास अस्कत कायन बुडोन आसात. पातकांच्या सवयेन बुडोन आसात. या वाईट एडिक्शनान बुडोन आसात. आज तांकां त्या वाईट एडिक्शनान तावन भायर येवंक जातात ना. कितले पावटी त्या वाईटांतावन भायर येवंक प्रयत्न करतात. भायर येतात परत त्याच नालेसायेन त्याच पातकान त्याच अस्कत काय संपडतात. आज मागया आम्ही आज त्या तुझ्या भुरग्यांची काकूळ कर. तांकां त्या वाईटांतावन सोडय. विशेष तरान एका पातकान तावन तांकां मेकळे कर. आज आमी त्या पदकान बुडोन आसा. आमचे थंय तसल्यो थोड्यो सवयो आसात. आमकां नाका म्हळ्यार ती अस्कत काय आमचे जैत वरचे आसा. आज मागया सोम्या या म्हज्या अस्कत काय तावन म्हाका सुटकाला भय सोम्या काकूळ तमचे कर सोम्या काकूळ तमचे कर सदैव माई मागता उपकार तसंय काय म्हज्या काळजात कुसार मेल्या जेजूचे. चौथेस ते सांग जेजू आपले दुखेस्त मायेक देखता. आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता. ये सोम्या जेजू ख्रिस्ता तुझ्या भाग्यान सडेलाय संसार. या घडये
मग या विशेष तरान कितल्या घरांनी आवो पैक मान दिनान भुरगे आज आवो पै रडोन आसात. कितल्या घरांनी तांच्या प्रायस्त आवय बापयक जावंक पुरो वृद्धाश्रमान दवरला. कितली जाणां आसऱ्यांत आसली प्रायस्तां तरी एका दिसा म्हणल्यार पुरे राखोवन रावतात. जावंक पुरो वर्सान तावन राखोवन आसात. आज येता, फाल्यां येता, म्हजो पूत येता, म्हजे धूय येता, म्हजे नातू येतात, म्हाका पळोवंक येतात म्हणून. पूण तांकां कोणूच पळोवंक येना, कोणूच तांची जतन घेवंक येना. तूं कसो आसाय म्हूण विचारूंक येना. तांचे पासून मागया विशेष तरान आज सोम्या तांची काकूळट कर. आज तांच्या जिवितान संतोषाचो दीस तांकां मेळचे पासून परत तांच्या भुरग्यांनी तांकां सांगाता घेवचे पासून. आज कितली प्रायस्त आसात तांचे म्हणली कोणूच नात. आज तीं दुखांत आसात. सोम्या तांकां बुजवण दी, तांचें दुख पुसून काड म्हणून मागया. सोम्या काकूळट आमची कर. सोम्या काकूळट आमची कर. सदैव माये मक्ता उपकार खंयसय गायच्या तुमच्या काळजात काळजात उपसार मेल्ल्या जेजूचे जेजूचे 25 दिसांव सिमांव जेजूक खुरीस वावोवंक सिरेनाचो सिमांव जेजूक खुरीस वावोवंक कुमोक करता. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता. ये सोम्या जेजू क्रिस्ता पिता तुझ्या घेऊन पुतावर भितरलेला सगळं तुमचा ह्याकडे विशेष तरान मागया. कितली जाणां आर्थिक समस्यांनी झुजून आसात तांचे पासून मागया. आज त्या आर्थिक समस्यांतल्यान भायर येवंक जायना. लोन सडत वेते आसा, इंट्रेस्ट सडत वेते आसा, EMI भरूंक जाता ना, घर जप्त केला, मॉर्टगेज गेला. सगळ्या सोम्याच्या हाता समर्पण दिवया. आज कितले जाणांचे आज सगळे लॉस जावं पुरो बिझनेस लॉस जाला. आज स्वंत घर आसले तेय विकून आज बड्याशा घरां आसात. आज मागया सोम्या ह्या तुझ्या भावडांची काकूळट कर. तांकां ह्या फायनान्शियल डेप्टांत वयर काड आनी हर एका वायटांत तांकां निवार. बरें एक घर कोणाक घर ना तांकां फावो कर. कोण जागो काण येवंक ह्या दिसांनी चिंते आसात, बरें एक जागो तांकां मेळचे पासून मागया. सोम्या काकूळट आमची कर. सदैव माये मक्ता खंयसय गायच्या काळजात उपसार मेल्ल्या जेजूचे 24 दिसांव वेरोनिका जेजूचे मुखामळ पुसता. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता. ये सोम्या जेजू क्रिस्ता या 6व्या दिसावान थंयसर वेरोनिका जेजूचे तोंड पुसता. जेजूचे मुखामळ पुसून रक्तान भरले ते मुखामळ पुसून तितल्या लोकांच्या केटीमध्ये शिपाय मारते आसात. जावंक पुरो कोण नाही की लागी येवंक सोडनात. तसल्या संदर्भार ते येवन जेजूचे मुखामळ पुसून तुवालो दिता, तोंड पुसता. आज मागया कितली जाणां आमच्या भोवारी विंगड समस्यांनी आसात. तांकां कुमक करतली कोणी नात, तांच्या आदाराक कोणी नात, एका आदाराक खातीर राखोवन रावतात. आज विशेष तरान मागया कितले जाणां काम नासतना कश्टान आसात. आमच्या भोंवतणी आसात. आज गेल्ल्या कडेन म्हणटात काम ना. कितले जाणां
2-3 वर्सां जावन काम ना. विशेष तरान या इस्टराच्या वेळार विशेष तरान तांच्या जिवितांत नीज उजवाड फांकोदी, बरें काम लाबोंदी, बरो फुडार लाबोंदी, संवसारांतल्या हर एका कामनांतल्या भावनांक समर्पण दिवन तांची काकूळट करून मागया. सोम्या काकूळट आमची कर. सदैव माये मागता उपकार कसंय गाय म्हज्या काळजात खुर्सार मेल्ल्या जेजूचे. 7वें स्तेसांव जेजू दुसरे फावटी क्रुसापोंदाक पडटा. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता ये सोम्या जेजू क्रिस्ता. या खणान विशेष तरान मागया. इतली जाणां ड्रग्साच्या सवयेंत आसात, लैंगिक पथकाच्या वटण्यांत आसात. विशेष तरान तांकां समर्पण दिवया. आज कितल्या जाग्यांनी ड्रग्स काणयोंचे लिगल म्हणून आसा. विशेष तरान समर्पण दिवया. कितल्या जाणांचो फुडार नासता ते आसा. विशेष तरान तांकां समर्पण दिवया. या हर एका अस्खतकाये जावन त्या लोकांक भायर काडचे पसून कितले जाणां जुगारी खेळटे आसात तांकां सोम्याच्या समर्पण दिवया. हर एका जावन सुटका मेळच्या पसून मागोवन आमी म्हणया सोम्या काकूळ तुमची कर. सदैव माये मागता उपकार खंयसर काय म्हज्या काळजात खुर्सार मेल्ल्या जेजूचे. खुर्सामुळी दुखी माता अस्का जेजू जेरुसलेमच्या स्त्रियांक बुजयता. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता ये सोम्या जेजू क्रिस्ता. या 7व्या कणान 7व्या स्तेसावांत विशेष तरान समर्पण दिवन मागया. आज कितले जाणांक कामाकडे गुलामा परी काम करयतात, सारखे पगार दिनात. कितले जाणांक कामाकडे घर काम करची कितले जाणां आसात तांकां दग दिते आसात. सांग पुरो मॉलेस्ट करतात. विशेष तरान समर्पण दिवया. कितले जाणांचे सांबाळ धन दवरला. कितले जाणांचे फोटो फिर्याद मांडून तांचेर केस केल्या, जैलान घाला तांकां. कितले जाणांक कामाकडे टॉक्सिक एन्व्हायरमेंट काम करूंक जायना. जातीच्या बेसिसा वयर जावंक पुरो एज्युकेशनाच्या बेसिसा वयर जावंक पुरो भाशेच्या बेसिसा वयर दोगदोणी सरोन आसा. जावंक पुरो खातेच्या बेसिसार आज त्या हर एका भावनांक सोम्याच्या हातांत समर्पण दिवन मागया. सोम्या नीत कर न्हिदल्या. आज या तुझ्या भुरग्यांची काकूळट कर. सोम्या काकूळट आमची कर. सदैव माये मागता खंयसर गाय म्हज्या काळजात खुर्सार मेल्ल्या जेजूचे. 9वें स्तेसांव जेजू तिसरे फावटी क्रुसापोंदार पडटा. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता ये सोम्या जेजू क्रिस्ता. जेजू पुरीस घेऊन सलत वेटाना
तो नित्राणी जाला आणि ताका खरेंच की कश्ट पडटा. आज विशेषरान मागया कितली जाणां आमची भावंडां जावंक पुरो निराशेंत आसात, डेस्पोर जाल्यान तांच्या जिविताच्या कश्टा वरवीं जिवितच नाका म्हणून बगते आसा, खंय दावया म्हणून बगते आसा. विशेषरान तांकां सुम्याच्या तर समर्पण दिवया. साम 121:2 सर्वेस्परा थावन मात्र आधार येवचो. आज विशेषरान मागया ही असहायक भाऊपणी आसात, जावंक पुरो खंयचेय ट्रीटमेंट जावंक आसा, तांकां फायनान्शियल गरज आसा, कोणी हेल्प करचे नात, जावंक पुरो खंयचेय मेडिसीन जावंक पुरो परगांवांत हाडचें पडटा, मस्त एक्सपेन्सिव्ह आसा. सुम्याच्या हातान भेटोवन दिवया तांकां. मागया सुम्या तांची काकूळट कर. सुम्या तांच्या आधाराक ये. सुम्या काकूळट तांची कर. सुम्या काकूळट तांची कर. सदैव माये मागता उपकार खंयचोय दाय म्हज्या काळजांत खुरसार मेल्ल्या जेसूचे 10वें तेसांव जेसूचे आंग वस्तूर काण विणगो करतात. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता ये सुम्या जेजू क्रिस्ता उडयलाय सगळो संसार. ह्या कणांत विशेषरान ह्या तेसा वेळार मागया कितले जण आमचे यासक धर्म भयणी ह्या संसार भर कितल्या जाग्यांनी सेवा करतात, मिशनरी जाग्यांनी सेवा करतात. आज तांचेच कितल्या जाग्यांनी नाव पाड करते आसात, कितल्या जाग्यार तांकां अपमान करते आसात, कितल्या जाग्यार ह्या जागांक ह्या धर्म भयणीक एक अभिषिक्त म्हूण पळयनासतना वायट उतरांनी उलयला, एका वचनांत उलयला. विशेषरान मागया आज आमच्या सगळ्या ह्या जागांक धर्म भयणीक समर्पण दिवन देव तांचेर आशिर्वाद घालून दी, तांच्या कामाचेर आशिर्वाद घालून दी. ते अस्खत मनशा सैबाचे जावन आसात, तांचे तावणी सूख घडटा जावन कित्याक ते मनीस जावन आसात, पूण ते देवाचे अभिषेक्त. तांचेर हात घालूंक आमकां अधिकार दिवना. विशेषरान मागया आज कोण हे वायट करणे करतात तांकां तांचे मन परिवर्तन जावचे पासून मागया. आज तांणी ते ताच्या बेसाचे ते पवित्रपण जाणा जावंक देव तांकां कृपा लाभोवन दी. कितल्या जाग्यांनी आमची याजक धर्म भयणी तांकां किडनॅप केला, बंदेन घाला. कितल्या जाग्यांनी जावंक पुरो जैलांत घाला, तांचेर केस चलोवन आसा जावंक पुरो. विशेषरान तांचे पासून मागया तांची काकूळट कर देवा म्हणून. सुम्या काकूळट आमची कर. सुम्या काकूळट आमची कर. सदैव माये मागता उपकार खंयचोय गायींच्या काळजांत खुरसार मेल्ल्या जेसूचे 11वें तेसांव जेजू खुरसार खिळयतात. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता ये सुम्या जेजू क्रिस्ता सगळो संसार. ह्या 11व्या तेसावांत
आम्ही समर्पण देऊन मागया. हर एका पिढ्यास्तान टीबी, ब्लड प्रेशर, एड्स, डायबिटीस, विंगड पिढ्यास्तान सोम्याच्या समर्पण देऊया. आयसीयू हिऱ्यात असलेल्या पिढ्याचा समर्पण देऊया. कितले जण हाडांची पिढा असा, शिरेची पिढा असा, व्हेरिकोस वेन, पीसीओडी इश्यूज, गर्भांत गेड्डे जाला जावंक पुरो, सिस्ट असा, या विंगड समस्या सोम्याच्या तन भेटून देऊन मागया. आज देवाचे उतर म्हणता आयसाया 53:5, ताच्या घायावर बी आम्ही बरे झाला. जेजूच्या घयांतावन वालच्या त्या रक्ता मरिफात, ताच्या घया मरिफात आज विशेष रान सगळ्या वळवळच्या पिढ्यासांग समर्पण दिवन मागया. सोम्या तांची काकुळत कर, तांची बिरमत पाव, तुझी गुण कचे सकत तांचे देवय. सोम्या काकुळत आमची कर, सोम्या काकुळत आमची कर, सदैव मई मागता उपकार, कसंय गाय म्हज्या काळजात, खुर्सार मेल्ल्या जेजूचे. 12वें दिसांव जेजू खुर्सार प्राण करता. सगळे आमी दिंबेर पडया. आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता. ये सोम्या जेजू क्रिस्ता, कित्याक तुझ्या अगेवन खुर्सार पडेला सगळो संसार. विशेष तरान या 12वें दिसांव आमी आयतना आज आमी एक घडीभर आमचे दोळे धांपून खुर्सा मळांत या. आमचे कुटुंब त्या खुर्सा मळांत व्हरया. आज आम्ही मागून असा जावंक पुरो आमच्या कुटुंबाच्या खंयच्याय सदस्यापासून ती मागणी करनात, ती वाईट करणी करत आसात, सोरो पियेतात, गॅम्बलिंग करतात, वाईट इश्टागत आसा. आज त्या सगळ्यांक आमी सांगाता त्या खुर्सा मळांत व्हरया. देवाचे उतर म्हणटा धर्मदूताच्या कृत्या पुस्तकात, सोम्या जेजूचेर विश्वास दवर, तवळ तूं बचाव जातलोय, तुझे घराणेय बचाव जातले. आज विशेष रान मागया आमचे सगळे घराणे बचाव जावचे पासून, आमचे सगळे घराणे मागण्याचे कुटुंब जावचे पासून, आमच्या कुटुंबाचेर आसले हर एक अस्कत कितेंय उणेपण आसा ते सगळे पयस जावचे पासून त्या खुर्साच्या मुळांत दिबे मोडून मागया. त्या खुर्सार तावन वाळचे ते अमोलीक रगत आज ह्या आमच्या कुटुंबाचे देवून येवं दी. बारूक 4:21, म्हज्या भुरग्यानो धैर्य घेया, देवाक उलो मारा आणि तो तुमका जबरदस्तीतल्या दुस्मानाच्या हातांतले सोडयतलो. विशेष रान आमकां तेदला अस्कत करतल्या, पिडेन घालतल्या हर एका वायट सत्तेतान सुटका मेळच्या पासून मागया. जेजूच्या अमोल रक्तान आमचे सगळे कुटुंब दोनितळ जावं दी. आमचे सगळे कुटुंब सलवर जावं दी म्हणून भागोन सांगया. सोम्या काकुळत आमची कर, सदैव मई मागता उपकार, कसंय गाय खुर्सार मेल्ल्या जेजूचे. 13वें दिसा जेजूची कूड ताच्या मायेच्या उस्क्यार दवरतात. आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता. ये सोम्या जेजू क्रिस्ता, कित्याक तुझ्या अगेवन खुर्सार पडेला सगळो संसार.
या तेस्तेसावान विशेष सरान समर्पण दिन मागया संवसारांतल्या सगळ्या भुरग्यांक आणि युवा जनांक समर्पण दिवन मागया विशेष सरान आमच्या भुरग्यांक तसो मी पवित्र ज्ञान भरून दी ताच्या फुडाराचेर आशीर्वाद पडोवन दी कितली भुरगीं वायटा बिटेंत आसात अस्खत काय संपडल्यान तांकां सोम्याच्या आतां समर्पण दिवन मागया आज कितली जाणां भुरगीं पिडेस्त आसात तांकां सोम्याच्या आतां समर्पण दिवया कितली भुरगीं डिप्रेशनार आसात तांकां सोम्याच्या आतां समर्पण दिवया सायकॅट्रीक इश्यूज आसा तांकां सोम्याच्या आतां भेटोवन दिवया कितली युवा जाणां आज वायट संगतपणांत आसात वायट कर्म्यो करत आसात कितले युवा जाण बऱ्या फुडारा पासून मागोन आसात कितले युवा जाणांक खाम ना कितले युवा जाण सैरीक सोदते आसात ह्या दिसांनी कितल्या युवा जाणां काजराक तयार जावन आसात कोणाचे काजराक अडकळ आयल्या काजराची डेट फिक्स जाल्या आनी केवळ 2 सप्ते आसात ताचे भितरच काजर कॅन्सल करचें म्हणल्यार पोस्टपोन करचें म्हणल्यार तांकां सुम्याच्या तान भेटोवन दिवया विशेष तरान मागया चड आनी चड देव आपोवणी आमच्या पासून मागया आमच्या युवा जाणांनी सोम्याचे आपोवणे वळखोन घेवंक करपा मेळच्या पासून आमी मागया सोम्या काकूळ तमशी कर सदैव मयी मागता उपकार खंयसय गाय म्हज्या काळजात खुर्सार मेल्ल्या जेजूचे 14वे स्थितीत जेजूची कूड नेके पितात आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता ये सोम्या जेजू क्रिस्ता ह्या क्रेच्या खणांत सगळे आमचे दोनी हात वयर उबारया समर्पण दिवन मागया ही सगळी मागण्या समत समर्पण दिवन मागया विशेष सरान आमचे सगळे कोर ग्रुप सगळे आमचे मॉर्निंग मनाचे टीम आमचे चेन इंटरसेसरी करचे आणि कितले प्रिचर आमकां सांगा दिते आसात तांकां समर्पण दिवया सगळे रिट्रीट सेंटर आसून जम्याच्या समर्पण दिवया आज विशेष सरान मागया समी हर एका टिमाच्या पवित्रत्वान भरून दी हर एकल्यानी आत्मीक तरान वाटच्या पासून मागया हर एक आत्मीक घाय गुण सांगच्या पासून मागया ही मागण्या जमत वाटच्या पासून सडच्या पासून मागया या युट्यूबाचेर कितले जाणां ह्या घडये हे कोर्साची वाट आमच्या संगत करता आसात विशेष सरान तांचेर आशीर्वाद पडोवन दी अरे तांचे उणेपण पिडाशिडा पयस तांचे पासून मागया तांचेर देवाचे आशीर्वाद पडच्या पासून मागया या घडी आमच्या मागण्याची कितल्या जाणांक गरज आसा तांकां समर्पण दिवया मरणाच्या तडीर असलेल्या भावनांक समर्पण दिवन मागया आज कोणाची कोर्टाची केस आसा समर्पण दिवया कोणाची सर्जरी आसा कोणाचे रिपोर्ट येवचो आसा कोणाचे रिझल्ट येवचे आसा कोणाची इंटरव्यू आसा घरी घेतला सोम्याच्या तान समर्पण दिवन मागया सोम्या तांची काकूळ कर म्हणून सोम्या काकूळ तमची कर सदैव मयी मागता उपकार खंयसय गाय म्हज्या काळजात खुर्सार मेल्ल्या जेजूचे रायना कंतार म्हणून देवादया काकूळ तिच्या बोगस भाका मोगाच्या बाबोय गुणो आडवण नाका
तुझ्या सोडका ये जेसू आमका मागता दितलोय म्हूण पातयेता तर म्हजी बात कांतळटा शांती कर सांगता ये जेसू आमका मागता दितलोय पातयेता तर म्हजी बात कांतळटा आईच्यांती कर सांगता पाप से बचा इरदे बस तुम्ही मग घ्या आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम कयो तुझे कुशल सिरगा जाता तशीच या संवसारान जाव आमचो दीस पडतो ग्रास आजम कांदी आणि आम्ही आमचे भोगोस आणि आमकां ताळणेन पडोवन दिव नाका पूण वाईटांतली आमकां निवार आमेन नमान मरिये कुरपेन मरले समय तुझे सबै असा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या गोष्टीचे फळ जेजू मरिये देवाची माय आम्हा भुरग्यांका तुझी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या जशी आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन प्रेज द लॉर्ड प्रेज विशेष करून फाल्यां सकाळी ब्रदर फ्रान्सिस लोबाची शिकवण आसतली देखून तुम्ही सगळी गेल्या हप्त्यात खाले जाला एक खोटे रिकॅप करा पळया बरे समजून घेया ब्रदर खाले शिकवण दिला समजून घेया ही शिकवण आमकां परतून मेळची ना असले शिकवण परतून अरेंज करून हे जाऊनशे ना ब्रदर फ्रान्सिस लोबो मस्त या टॉक दिवचे पहिले मस्त तयारी करता विशेष सरान ताचे पासून मागया तशेंच फाल्यां मागण्याक जॉइन जावचे पहिले आदले जे कितें ताणें शिकवण दिल्या ते आयकया तितले मात्र न्ही दया करून तुम्ही हे शिकवण आयकूंक बसताना हे जावं दी खंयचीय शिकवण जावं दी बसताना एक बूक आणि एक पेन रेडी दवरा विशेष करून या ब्रदराच्या त्या शनिवाराच्या टॉकाक सेपरेट एक बुकच सेपरेट दवरा ताका होलीनेस पवित्रपण म्हणल्या सब्जेक्टाच्या वयर एक बुकच रेडी दवरा आणि ते जे कितें पहिले ब्रदरान दिल्ले टॉक आसा ते आयका आणि सगळे नोट बरोवन दवरा कित्याक ते आमकां मुखार उपकारा पडटले प्रेज द लॉर्ड कितेंय क्वेश्चन्स आसात कितेंय डाऊट आसात तुम्ही तुमचे कडेन दवरनाकात ते आमकां धाडा या ब्रदर फ्रान्सिस लोबो कोण नंबर आसा ब्रदर फ्रान्सिस लोबो धाडा नंबर ना जाल्यार आमचे कडेन इसरा रायना कडेन आसा नंबर मार्गरेट बाय कडेन आसा तुजे कडेन आसा कोणाक मेसेज करा इसरा ते नंबर दितले ताका मेसेज करा ते तो आन्सर दिता ओके प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू देव तुमकां हर एक लायन सुदीस आशीर्वादांनी